नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सीतारोड में खबर ॾींदा आहियूं त सिंध फनकार वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन तरफ़ां सीतारोड जे सहाफ़ी बिरादरी जे मान में आजयाणो ऐं यूनिट सीतारोड जे आफिस जो इफ्तिताह कयो वियो। इफ्तिताह जी तकरीब में प्रेस क्लब सदर अली असगर खोसो ऐं सीनियर सहाफ़ी एम नफ़ीस सोलंकी समेत माजिद मल्ला, जमील अब्बासी, वहीद अब्बासी, अली रज़ा, सैफुल्ला सोलंकी समेत उहिदेदारनि मेंबरनि शिरकत कई है। सहाफ़िन जी शिरकत ते सिंध फनकार वेलफेयर पारां सहाफ़िन मथां गुलनि जी वर्खा आजियां कई वई। तकरीब जी शुरुआत कलाम पाक सां कई वई है। रुबीन काटे आफिस जो इफ्तिताह कयो वियो। तकरीब में सिंध फनकार वेलफेयर जे तालका सदर मोहम्मद हुसैन जामरी, जनरल सेक्रेटरी जान मोहम्मद कोलाची पिण शिरकत कई है। तंज़ीम तरफ़ां सीता रोड प्रेस क्लब सदर अली असगर खोसे खे पटको पारायो वियो ऐं ॿिनि मेंबरनि खे सिंधी टोपियूं पारायूं ऐं अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया। तकरीब खे सिंध फनकार वेलफेयर बॉडी ऐं सहाफ़िन पिण खिताब कयो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।